वाह, ताली भला बजात हो, जय नइ बोलावत हो। अच्छा लगिस नहीं गाना ह? लगिस ना? त ताली बजाए करव आय। पइसा वइसा धर के नइ आए। जेन ला अच्छा लगथे, ओमन ला पइसा देथे नहीं। चलो, पइसा मत दव, लेकिन ताली बजाए करव, ठीक हे? गर्मी लगत हे, महूं देखत हंव आप सबके स्थिति, लेकिन ये गर्मी ल भुलाए बर हमन गीत सुनात हन नहीं। जइसे गाना बंद होथे, तहां सब्बो महतारी बहिनी मन ना पसीना पोछे ल धरथे, अउ गीत चलत रहिथे, तब तक कोनो पसीना नइ पोछे, मैं देखत रहिथंव। तेकरे सेती बेटी मन के बड़ाई करथंव अउ बेटी मन के बड़ाई करके जाहूं। तो अब बेटी मन के बारे में दो शब्द कहिहूं। खिलती हुई कलियां हैं बेटी, खिलती हुई कलियां हैं बेटियां, माँ बाप का दर्द समझती हैं बेटियां, घर को रोशन करती हैं बेटियां। लड़के आज हैं, लड़के आज हैं तो आने वाली कल है बेटियां, आने वाली कल है बेटियां, आने वाली कल है बेटियां। बहुत बहुत धन्यवाद ताली बजाए तेकर लिए। अब एक चीज मैं बता दंव, ककरो घर में जब बेटी जनम लेके आथे, त पहिली सियान मन बताथे, बाप के पुण्य से बेटी होथे, अइसे सियान मन बताथे, महूं सुने हंव। अउ महतारी के पुण्य से बेटा होथे, बाप के पुण्य से बेटी आथे अउ महतारी के पुण्य से बेटा आथे। लेकिन एक भाग्य लेकर आथे बेटा हा, एक भाग्य लेकर आथे बेटा हा, मतलब भाग्य से मिलथे बेटा हा, लेकिन 100 भाग्य, एक ठन भाग्य नहीं, 100 ठन भाग्य लेके आथे बेटी हा। सोचो, जेकर घर में बेटी आथे, ओकर एक ठन भाग नहीं, 100 भाग्य खुल जथे। अउ वाकई में अगर कोनो भैया मन अगर ये चीज ला अपन जीवन में उतारे होही, अगर घुटे होही कहिथन, है ना, वो परिस्थिति से गुजरे होही, अउ जेकर घर में बेटी आए होही, तो बेटी आए के पहिली ओकर स्थिति कइसे रहिस हे, अउ बेटी आए के बाद ओकर स्थिति कइसे हे, अगर कोनो वो चीज से गुजरे होहू, तो वाकई में मनन कर लव। अब मैं गुजरे हंव, अब मोर पास बेटी नहीं रहिस हे, शादी भी नहीं होय रहिस, तभो मैं बेटी के बड़ाई करत रहेंव, अउ आज भी करहूं, जियत तक करहूं। अउ बेटी मन रहिथे वइसे ही। काबर? काबर बताओं, लेकिन ज्यादा लंबा हो जाही, गीत के बाद बताबो। अउ आप मन ला बहुत सुंदर से गीत आपके बीच में परोसे बर जाबो। काबर आदरणीय महाराज जी आ जाही त हमर गीत संगीत बंद हो जाही। काबर? सूचना मिले हे कि साजा विधानसभा अउ आपके ग्राम के उत्तरा की ओर शनैः शनैः कदम ताल बढ़ाते हुए हमारे आदरणीय कृषि मंत्री जी आपके धराधाम के उत्तरा म उपस्थित होने वाला हे, लेकिन ओकर तो पहुनाई करबोच, लेकिन अभी आप मन गीत संगीत के आनंद उठाओ। अब आओ, बहुत सुंदर गीत आपके बीच में। बाग नदिया वो टूरी, झन मझनिया वो बाग नदिया। अब बाग नदिया मझनिया में काबर जाए बर मना करत हे, तेन ला हमर संस्था के गायक गायिका अउ भाव पक्ष के कलाकार मन बताही कि मझनिया के बेरा मा काबर नदिया नरवा में नहीं जाना चाहिए। वो गीत के माध्यम से सुनबो, तो जोरदार ताली बजाओ अउ गीत के आनंद उठाओ। बाग नदिया वो टूरी, झन जा मझनिया वो बाग।